सज्जनों, धन्ना फकीर जी महाराज बीज हो जको संतां ने दियो। बाने आ ठा थोड़ी संत मने कीं न कीं पाछो देई, लेकिन बीज संतां ने दे दियो और संत बाने तूंबा दिया और बे तूंबा ही खेत में बाया के नहीं बाया? लारे भाई साहब, खेत में बाया तूंबा? क्यों, थे निनाण करता उठे के? बाया। क्यों, तो स्प्रे करने की टंकी यार कर लीजिए। तूंबा खेत में बाया और बा तूंबा मूं 1.25 लाख रा मोती। हेलो मत करियो। सज्जनों, तूंबा बाया और मोती उगा। आज गीतां में गाईजे के धन्ना भगत री खेती और खेत में बाया तूंबा और भगवान उगाया 1.25 लाख रा मोती। देखो, तूंबा बाया और मोती उगा, अर आपां मूंग बावां अर ऊंट गटाड़ो उगे। आ केड़े की भी है। क्यों? के 10 मिनट हल लागे, ट्रैक्टर वाला घंटो पकड़ ले। म्हारे इत्ता कहण लागा, फेल के 37 मिनट में खेत खड़ दियो। आपके बयाली कीकर लागा? क्यों, थारे कोई मोरां माथे तो खड़ियो कोनी पायो, थारो खेत ही जो। जेड़ो खाई अन्न, बेड़ो वेई मन, जेड़ो पिएला पाणी, बेड़ी बोलेला वाणी, जैसो करेला संग, बेड़ो चढ़ेला रंग, जेड़ी वेला मति, बेड़ी वेला गति, जेड़ी वेला दृष्टि, बेड़ी बणेला सृष्टि, जेड़ी वेला बुद्धि, बेड़ी आवेला सुधि। ये सोबत का फल है। अब जेड़ा आदमी हाथे बैठा ना, अपने आप रोगन चढ़ गया है। महाराज कोई नदी में नाव चलती जार कह्यो नाव वाला ने, मने पेलोड़े गांव जाणो, कत्तो किरायो लेई? वो चलोणे कियो, महाराज भाड़ा री बातां मत करो, थे तो उतरता ही मुट्ठी एक मगाड़ा दे करो, तटक सीताराम, सीताराम हूं टाबर कोनी पड़े। थे कद भाड़ा देवता, थे कद टिकट लेवता, फॉर्मेलिटी मत करो ना। कियो मने अर्जेंट है, पेलोड़े गांव जाणो। कियो अर्जेंट है, सीट ढाप लो, अंगोछो मेल दो, हेठा बैजो, पहले रोकड़ की सवारी हूं तो, बावणी उधार में कोनी करूं। महाराज आपरो गमछो मेल दियो, नाव रे मांयने हेठे जार बैठ गया नदी रे किनारे। 15-20 मिनट विया, एक मदारी आयो, बांध रो लियोड़ो, गळे में हांकड़ घालियोड़ी, पेलोड़े गांव में खेल बतावणे जावे मदारी, डुगडुगी हाथ में। वो आर बी चलावणे ड्राइवर ने कह्यो, म्हे डेढ़ जणा हां, कत्तो भाड़ो लेई? कियो 10 रुपया थारा ने 5 रुपया लगेज रा, थारे कने बांदरो छोटो है। 15 रुपया में बांदरा ने बिठा दियो। आधो घंटो वियो, फेर कोई भाई आयो ऊंट लेर, बिन ऊंट पेलोड़ गांव ले जाणो, नाव में बिठार। कियो कत्तो भाड़ो लेई? कियो 40 रुपया, 30 रुपया लगेज रा, 10 रुपया थारा, लगेज भारी है। अब 30 रुपया रे मांयने, 40 रुपया रे मांयने ऊंट ने बिहार दियो, पीछे नाव रे पाटियो में, पाटिया माथे ऊंट ही बैठ गो, बांदरो सीट माथे बैठ गो, बांदरा रो धणी बैठ गो, ऊंट आलो धणी बैठ गो। थोड़ी देर वी, तीन चार जणा बीड़िया रा चोर पड़ गया, हाथां में कूंगा लियोड़ा। नावड़ी वी सीटो सीट। हेर चलवणियो कियो, महाराज न्याल वेगा, आज थांको पग पैरो कहन को वियो, पहली बार जिंदगी में गाड़ी में कैंची लागी, बाकी गाड़ी खाली जा। थे आज भला ही पधारिया। अबे आओ रा बाबूजी, टक्को ही नी लूं, फोकट में ले जाऊं, केबिन में ब्याण। महाराज गया, अंगोछो लियो, हेर पाछा हेठा उतरगा। कियो संतां हेठा केन उतरिया हो? कियो भाई मैं थारी नाव में नी बेऊं। कियो क्यों? कियो थारी नाव धके जाए डूबी जको। आ नाव डूबी। वो चलवणियो कियो हेवी लाइसेंस। मारे कने 40 साल रो एक्सपीरियंस, बड़ौदा एक्सप्रेस हाईवे माथे हूँ खड़ू गाड़ी ने ओवरटेक करूँ, ठा ई नी पड़न दूँ। कीकर डूबी? संत कह्यो, आ तो पक्की डूबी। हेर के वो गुस्सा में नाव ले रवाना वियो। नाव ले रवाना वियो, बीड़ी वालो ढबीज्यो कोनी बीड़ी पिया बिना। बीड़ी री तलक भूंडी घणी वे। बीड़ी री हर आयगी वे ना, रोडवेज गाड़ी रो लारलो काच खोल, बच के पीन फेंक दे, ओ तो कोई खेड़ा पो आयोड़ो है। कुणो, कुणो ठा ई कोनी, एड़ो छापण बेई, छिजड़ी पड़ बेवे जो। भले जीव दे रो हगड़ा रो ही वो। अब बीड़ी तलकी, बीड़ी लगाई, फिर बीड़ी रो कायदो है, धामाधामी नी करे तो ऊगे कोनी। जरा बे आपस में ही मनवारा करी, मनवारा काचा कलड़ावे। मनवार करी बीड़ी में तो कोई 3-4 फुट की तो वे कोनी। छोटो कूंगो पीता पीता छोटो हुई गयो। एक जणो कियो घणी पीवी जकी जीव दरो वे, बुझाओ इने। तीजोड़ो कियो बुझाओ पण पाणी में मत फेंकजे। चौथोड़ो कियो क्यों? कियो लाई लाग जाला। क्यों समंदर में कोई घासलेट बेतो कांई? जरा कियो पाणी में मत फेंक, लाई लाग जाई। जरा वो पांचवों आदमी कियो जरा कांई करूं? कियो कीं मत कर, पाटिया माथे बुझाई दे। अब सजनो मुंडा तो फाड़े कड़ोदर दिखे, बीड़ी बुझावे सचिन दिखे। सचिन आळी साइड रे मांयने बांदरो बैठो जो बीड़ी बुझगी बांदरा रे मोरा माथे। बांदरा रे मोरा रे बीड़ी चिपी ने बांदरियो तुड़ाई नाटो, चढ़गो ऊंट रे मोरा माथे। ऊंट रे मोरा माथे बांदरो कूदियो ने ऊंट रे हाली गिलगिली, ऊंट वेगो ऊभो। अब बैठो बांदरो मोर छोड़े कोनी, ऊंट चढ़गो तापे। आ नाव पाणी में। ऑन स्पॉट सवारी इन the water. पूरी सवारी डूब गई, पण बेटा ड्राइवर ने तिरणो आतो। तिर परो ड्राइवर आयो महाराज कने, कियो संतां, कियो कांई, थे आकाशवाणी में लागोड़ा हो कांई? कियो कांई वियो? कियो थाने 1 घंटा पहले कियां ठा पड़ गई नाव डूबी, थे कोई बीबीसी में लागोड़ा हो कांई? महाराज कियो तू संगत ऊंटां री बांदरा री करे, अब तिरणा री क्यों आशा करे? तो सज्जनों, मेरे कहने का तात्पर्य यह है कि जैसे आदमी की संगत आप करोगे वैसा फल। दानी आदमी कने बेवो तो 10 रुपया तो आपां ही देवां। और दान देणो हमेशा साचा मनूं, कई मन में खरखरो राखे दान देवे जणे, देवां के नी देवां, खावे। मैं कई जगह ना, म्हारो नियम है 1 करोड़ रुपया मैं साल में गायां रा दान दिरवाया करूं भजन गा गा। और कई जगह जावां गायां रा दान दो, के कांई देवां, गायां रा पया खावे, खावे कहूं उबाया खावे, 10 रुपया गौशाला हाले। हैं? अरे रुपया देवे 10 ने भाई टेप चिपियोड़ा, गांधी जी रे छह कानड़ा वियोड़ा। ए टाबर नी ले जको नोट लाइन पेटी में टाके होले। एड़ो हिरकावे कोई तो के मेहरानगढ़ किलो आज ही भेंट दियो। हैं? 10 रुपया दे, यार जे गावणियो रेडियो में नाव नी बोली तो हामी हामी आंख्या काढे, मारनो होंडियो काढे ज्यूं। के तन देख ले सुबह, सुबह देख को 10 रुपया में गौशाला ठेके ले। इसलिए सज्जनों, दान देने में कभी खरखरा ना रखे। अर खरखरा राखे जकां रा दान एड़ा गया, अर विश्वास सूं दान दियो जकां रा दूणा, दूणा विया साहब, दूणा। महाराज गांव में कथा करण आया, महाराज कह्यो दान देणो, अर 6 महीनों पाछो डबल लेणो, दान देणो डबल लेणो। गांव रा कियो महाराज ही केवे बके, डबल कदी विया कांई? एक बीचे कोई डोकरी बैठी 80 वर की, डोकरी कियो संत कहे जकी बात हाव आची है, संत कदी झूठ नहीं बोले। अब डोकरी कने कोई टेवटो हो जो डोकरी कियो आपणे दो टेवटा करावणा, डोकरी टेवटो ले जाए सुबह ठाकुर जी रे मिंदर में। बींदणियां आई दो, बींदणियां कियो दादी घरे टेवटो है, यार दादी मरता ही टेवटो आपां ने आधो आधो लेणो है। अबे बेटी बींदणियां दादी ने चरावे, टेवटा री भूखी, फलोदियों चमचम, लूणी रा रसगुल्ला, बीकानेर रा पापड़, पाली रो हलवो, डांगियावास रो मावो, जोधपुरी काजू कतली। डोकरी ने चरावे बेटी, डोकरी तो काजू कतलियां खावे, 80 वर री टंटेर। अबे थाने ठा बुढ़ापा में काजू कतलियां खावे तो बेटी जोर करे, कलियोड़ो सोनालिका करे जो। अबे डोकरी ने बेटी कलाकंद चरावे। पण उण दिन बींदणियां ने ठा पड़ गई कि राते मासा सत्संग में गया, हेर टेवटो ठाकुर जी रे चाढ़ दियो, हेर चाढ़ता ही बींदणियां ए कलाकंद बंद कर दी। कलाकंद तो बंद कर दी, हेर वैरायटी चेंज। 1020 वाळो टायर वेजेड़ो होगरो, हेन होयला री रातोड़ी बिरतोरी चटणी, हेन शिकर आळा मोटोड़ा कांदा। अबे सजनो, फलोदी री चमचम और काजू कतली खायोड़ी ने होयला री मिर्चा भावे? हेर जे भावे तो कांई वे थाने ठा है? बुढ़ापा में चटणी खावे तो कांई वे? फेलमेटा जाती रे, फेलमेटा। डायनामो शॉर्ट हो जावे। अबे डोकरी बेटी 2-3 दिन मिर्चा बातड़ा करिया पण तांदड़ी, क्यों बूढ़ी कोतली। मामलो वियो गड़बड़, 20 बीघा मूंगा रो खेत सींच नाख्यो। अरे बाबूजी, क्यों पूछो बातां, खेड़ी ज भराई दी बारे। 6 महीना वेगा, डोकरी मरे जेड़ी वेगी। एक दिन डोकरी कांकड़ में ऊभी ऊभी के, भगवान, के तो मने ले ले, नीतर दो टेवटा दे दे। ए मार नाखी जीवती ने। खेड़ी के नीचे डोकरी बैठी रोवे, हेर के लोटो मांजणा रू रेतो उठावे, ज्यूं लोटो रगड़ियो, भगवान एक चरू गाडियोड़ो जमी में बतायो। लोटा री कोर, चरू री कोर रगड़ीजी, डोकरी ने विश्वास वियो, चरू बारे काढ़ियो, बारे काढ़ता ही दो टेवटा पीला पट। दो टेवटा विया, डोकरी ने विश्वास वियो, घरो करन उठी। आज हीरां ते दोनूं टेवटा दे परी ने सुबह 7 बजे होती तो दिन की 2 बज गई। बींदणी कह्यो, बेटा पिंटिया मिंटिया सिंटिया जार नी करो, दादी है हूं। पिंटियो जार कह्यो, दादी तो हिलकणियो हाफ करे ज्यूं सुसाट करे। पण बेटाळो, आ दादी रो तकियो ऊंचो करड़ो। जाय तकिया रे हेठे हाथ रगड़ियो, दो तिमणिया। हेर के वा देराणी जेठाणी ने मिस कॉल करियो कि हूं। एक कियो, जर कांई करां? कियो, चराओ। पाछी चराओ। अबे सजनो फड़त यूं बुकिंग कराई परी, हाथों हाथ चमचम, पाली हलवा, लूणी रा रसगुल्ला, बीकानेर रा भुजिया पापड़, डांगियावाड़ री कलाकंद, ए कानजी मिष्ठान भंडारी काजू कतली। अबे डोकरी ने चरावणी हरू करी। डोकरी 4-5 दिन गरो करियो, बेटी इंडो फार्म ट्रैक्टर करे जो, हट, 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 हट। अबे डोकरी में गरो आयो। हेर के डोकरी 12 में जावे जेड़ी वी, हेर के 6-7 महीनों बेईज महाराज पाछा गामे। बेईज महाराज आया और महाराज बाईज बात केवे, भगवान रे नाम पे देणो, हेर 6 महीनों दूणो लेणो। भगवान रे नाम माथे देवे जका ने भगवान 6 महीनों डबल करन देवे। हेर के डोकरी ऊभी वी, कियो महाराज, 6 महीनों डबल तो देवे, पण बीचे 6 महीना री जांज री फोरी कड़ी आवे। दांस मेले। हाँ, मीटर फाड़ ले गयो मारो, 6 महीना विया है। 20 बीघा मूंग वेता 40 बोरी। जका खाली थारे टेवटे रे चक्कर में जाता रिया। तो खरखरो नी राखणो भाई, दान देणो साचा मनों। भक्त वत्सल भगवान की जय हो। क्या बात है, वाह ओम जी। सुथार समाज चैरिटेबल ट्रस्ट के अध्यक्ष महोदय मेहरा राम जी माडपुरा की तरफ से 51,000 रुपए शहीद कोष में। जोरदार तालियां। बहुत बहुत धन्यवाद। कोई लारे मत रहिजो देवणो वहां। या आए हो तो साचे मन से दान देणा। हाँ, बाकी मूंग तो अगला रे बहु जो रांडा। बोलो भक्तों और भगवान की। एक भजन की और हाजरी, एक बार सब नंबर आ जाए, एक बार नंबर आ जाए सब, एक भजन। वाह, ठीक। आज अपना अच्छा भाग्य है। महात्मा के, सदा रंक नहीं राव, सदा मृदंग ना बाजे, सदा धूप न छाव, सदा इंद्र ना गाजे, सदा न जोबन थिर रहे, सदा न काला केश, कहे बेताल सुन विक्रम, सदा न राजा देश। सजनो, हर आदमी ने सत्संग सुणने वास्ते नी मिले। बूढ़िया लोग किया करता कि हर आंगणा में जागण, हर आंगणा में जागण नी वे। कई बार तो माने पोळे ही वे, मैं हामो फोन करां, संगत कराओ, कांई मोकळाई है? कहे संता कांई संगत कराओ, अबार तो बक कोनी, बक तो को बात ही आओ घर बुलाए। संगत रो कोई बक आवे कांई? हैं? संगत रो उदो आया करे। हैं? दिन घड़ी दिन भाग मारे सतगुरु आया पावणा। अच्छा भाग वे जका रे घरे जागण वे, अच्छा भाग वे जका रे घरे ढोल बाजे। पिताजी रे बेटो वेगो 37 बर को, कठी हगे एक पण। पिताजी आबू रोड लगाई बीकानेर ताई, बाड़मेर लगाई अजमेर ताई, कठी कूंकू पत्री नी देखी। 37-38 बरो बेटो वेगो, पिताजी कियो, बेटा, अब लोगां री बरात हाजो। घरा घरू गजानंद जी परवारियोड़ा। अब 37-38 बरां कुण बणावे? समय जोग एड़ो वी, एक दिन पिताजी रसोई में रोटी जीमे, बेटो बारे चौक में बैठो, पड़ोस घर में कोई बंदोली में ढोल बाजे। पिताजी कहे, बेटा, बारे जार निकर, ढोल कुण के बाजे? बेटो बारे जार कहे, पिताजी, ढोल तो कोई भला माइत है जका रे बाजे, बाकी बाजे जणे तो बर 38 विया खूंटी में पड़ी हाल। तो थे तो भला मिनख हो जणे संगत मिली आज।